अरे हाँ त का हाल बा भाई लोग, सबके बजा दिले बाजा। हमरे नाम VIP राजा। अरे हाँ भाई लोग, भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट होली सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे हाँ भाई लोग, जाने गाने का टाइटल बा भौजी पूछली। अरे हाँ भौजी पूछली गाना कब तक ले आवता, कौना चैनल पाता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन हो गया बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ये वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लगे लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग के सबसे पहले बता दें कि हाँ ये वाला गाना लिखले के बाद भाई लोग देख लेकिन ये वाला गाना जो बा वो लिखले बड़ा अखिलेश काश्यप। अरे हाँ भाई लोग गाना लिखले बड़न अखिलेश काश्यप। बाकी भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बड़न अरे हाँ मास्टर प्रिंस। अरे हाँ भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बड़न मास्टर प्रिंस। बाकी गाना के लिखले बड़ा अखिलेश काश्यप। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी ककर मिलके ये वाला गाना गईले बड़न। गाना बतावल जाता बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास होखे बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना में इफेक्ट में यानी हीरोइन में काम के लिए बड़ी सोना पांडे और खेसारी लाल यादव और सोना पांडे मिलके तो लोग वीडियो में देखे के मिलियन सोना पांडे और खेसारी लाल यादव। बाकी भाई लोग वीडियो क्वालिटी की बात कर ले तो क्वालिटी का बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास तरीके से बनावल गया, बहुत ही हाई क्वालिटी में खेसारी लाल यादव के ये वाला गाना के शूट करल जाता। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास, बहुत ही अच्छा हो गया। बाकी भाई लोग ये वाला गाना के रिलीज करल जाए अन्नपूर्णा फिल्म्स पे। अरे भाई लोग अन्नपूर्णा फिल्म्स पे खेसारी लाल यादव के ये वाला गाना के रिलीज करल जाए। बाकी भाई लोग ये वाला गाना के खेसारी लाल यादव के ये वाला गाना के 18 तारीख है। भाई लोग 18 तारीख के गाना रिलीज करल जाए अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पर 7:15 पर। भाई लोग 7:15 पर अन्नपूर्णा फिल्म्स पे खेसारी लाल यादव के ये वाला गाना के रिलीज करल जाए 18 तारीख के। तो लोग इंतजार कर रहे हैं जब गाना रिलीज हुई तब वहीं पता चली कि हाँ भौजी पूछेली यानी भौजी का पूछेली। जब गाना रिलीज हुई तो लोग मालूम चली तो वेट कर लेकिन एक दिन और 18 तारीख के बहुत ही बारूद, बहुत ही झकास खेसारी लाल यादव गाना रिलीज होके वाला। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के अरे हाँ खेसारी लाल यादव के 15 मार्च के यानी खेसारी लाल यादव के बर्थडे के दिन भी खेसारी लाल यादव के बहुत ही बारूद, बहुत ही सॉन्ग के शूट मतलब आवे वाला बा। शूट उट सब कुछ कंप्लीट हो गल बा। बहुत ही हैवी, बहुत ही झकास सॉन्ग बा जौन खेसारी लाल यादव के बर्थडे के दिन रिलीज हुई। तो 15 मार्च के बहुत ही हैवी, बहुत ही झकास, बहुत ही हैवी सॉन्ग रिलीज हुई। तो लोग ओकरो को वेट कर लेकिन कुछ दिन और बा और बहुत ही बारूद खेसारी लाल यादव के और सारा भी गाना शूट करल गल बा। बाकी भाई लोग तो के कल सुबह हम 18 तारीख के आ रहे हैं 7:15 पर अन्नपूर्णा फिल्म्स पे बवाल होके आला बा। तो लोग गाना के जरूर सुनिए, लेकिन गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास होके आला बा, बहुत ही अच्छा होके आला बा। तो बाकी भाई लोग तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें। बाकी तो लोग एक बार बता दी कि हाँ गाना लिखल बड़न अखिलेश काश्यप, म्यूजिक डायरेक्टर बड़न मास्टर प्रिंस और अभी लोग गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी ककर मिलकर गाना गईले बड़न। बाकी इफेक्ट में यानी हीरोइन में सोना पांडे और खेसारी लाल यादव तो लोग के देखे के नजर मिलियन। और कल सुबह यानी 18 तारीख के 7:15 पर अन्नपूर्णा फिल्म्स पे गाना रिलीज होके वाला बा। बाकी भाई लोग तो लोग ये वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें और कमेंट जरूर करिए लगे।